माँ। हाँ। मेरा टिफिन दे दे ने। बेटी, रोटी तो बनाई ना है, मैं सोची पहली लासी ले आऊं भाज के ने, पाछे मिले ना। टाइम देख माँ, पूरे 8 बज के 37 मिनट हो रही है। 9 बजे ड्यूटी पे पहुंचना हुआ है, थारे काम पूरे ना होते, इन डोबरां ठाए हांडे जा है। तो के करूं, लासी भी जरूरी है, मन्ने तो न्यू रोटी अच्छी ना लागे। और बेटी, रही टाइम की बात तो तन्ने रोटी अच्छी ना लागे बिना लासी के, मने हॉस्पिटल में जाना है। तो बेटी चली जाइए, 10-15 मिनट लेट चली जाइए, के बात है? अच्छा माँ, 9 बजे की ड्यूटी है, 9 बजे हाजिरी लगानी हो है, 10 बजे ड्यूटी पे पहुंचूंगी। तनख्वाह महीने आए दिन पूरी चाहिए, तनख्वाह में एक 10 रुपए भी कम दे दूं तो थारे ये सवाल जवाब हो जा है कि कित बरत दिए, कित के कर दिया। बेटी, तेरे तै कौन सवाल जवाब करे है? और रही बात, एक आधे दिन तो लेट सेट होए जाया करे सै, रोज तो किमे जा कोनी, टेम पे जा सै। एक आधे दिन का काम कोनी, तेरा रोज का काम हो रहा है। कदे 10 मिनट, कदे 5 मिनट, कदे 2 मिनट लेट डेली करवाणी हो हूँ। और तू है तो किमे ना कहती मेरी तनख्वाह पे, तेरे छोरे पे कहवा देवे है। खुद ते तो किमे करना नहीं तमने, और करे हैं तो उनने भी कति घर ने बिठाने की सोच रहे हो। ना बेटी, घर ने क्या खातर बैठेगी, ले मैं लासी पाछे ले आऊंगी, पहले रोटी बना दूंगी तेरे खातर। ईब तो बना ली मैं रोटी, 20 मिनट रह रहे हैं, 20 मिनट हम जान में लाग जाऊंगी, बस मेरा तो टाइम उरे ही हो गया। डेली भूखी मरूं हूँ थारे कारण मैं। एक आध दिन भी नू ना सोचती कि ले भाई बहू काम करे है तो उसने रोटी तो टाइम पे बना के दे दा कम ते कम। सारा काम नुए पड़ा है, एक घर में सूर का एक भी बर्तन कोन रह रहा, सारे। तो बेटी के करूँ, घर में 70 काम हो जा हैं और बखत ते बना दी तो नू कहेगी ये रोटी ठंडी होगी। मेरा तो नू समझ में ना आ रही, इन्हें तनख्वाह ल्या ल्या दूं हूँ ने, उसका भी के करे है के ना। कम ते कम यो घर तो इसा सै, इसमें कुछ तो ढंग की चीज ल्या ल्या धर लो कि कोई आवे जावे तो मेरी नू तो इज्जत रह जावे कि हाँ, इनके घर में यो सामान तो ढंग का है। मैं तो मेरे स्टाफ आळां ने इस घर में भी ना लेके आ सकती। क्यों? मने तो शर्म आवे है। ऊपर ते मेरा बाप बहका दिया कि चौधरी डट जा एक दो साल, पाछे घर भी बना देंगे। हो, खूब रुपये आळे आदमी दिखाए तमने। बेटी, हमने तो किमी दिखावा ना करया, जो कुछ था ना तेरे बाबू के स्यामी था। हमने तो कह दी थी, किल्ले जरूर सै, बाकी ढूंढ तो बनता सा बनेगा। और तेरे बाबू ने तावळ मचा रखी थी ब्याह की, ना हम तो 2 साल पाछे ही करां रे। रहण दे, क्यों बातां के लपोसे ताण लाग रही है? किसे बाप खातर अपनी बेटी भारा कोना होती। तम नू कहो ना तगाजा हमने कर राख्या था, इब नाम उस आदमी का धरण लाग रहे हो कि ठीक सै अपने बाप गैल लड़ लेगी। एक और नो ले, जाने दे उरे ते। किसे गेल लड़वाऊं ना। मैं खुद किसे गेल लड़ के राजी कोनी, करूं के? और देख, कुआड़ भी खुले छोड़ के, मैं भी बाहर ना जाऊंगी। बाबू। हाँ भाई। 5000 रुपये दे। के करेगा भाई? मोटरसाइकिल की किस्त आ गई 4705 रुपया की, वा भरनी है बाबू। हाँ, ठीक सै बेटा, ये काम करिए। अरे थोड़ा घणा शरमा ले, तू ब्याह दिया, थ्या दिया, इब किस्त भी मैं भरूंगा के? बाबू, 5000 देने हैं तो ठीक सै, ना लेक्चर ना देवे। हर बार का तेरा यो ही काम सै। मेरी बात सुन, कदे तू नू मान रहा हो ना, मैं तेरा बाप सूं, और मैं कह सकूं, तू नहीं कह सकता। तो बाबू, एक बार कह दे, दो बार कह दे, आई बार काम हो गया तेरे धोरै, कोई तेरे कन जेब खर्च मांग लियो, जिद्दे तू मने सुनान लाग ज्या है। अरे जेब खर्च तन्ने नहीं सुनाऊंगा तो तेरै अक्कल क्यूकर लागेगी? तेरे तो उसमें कही थी मने, अरे पेपरां में नकल ना करे, नकल ना करे। अरे एक साल पास ना हो तो अगला साल हो जा रे, यो कैरियर तो खराब कोनी हो रे। लोग मने नाम तै जाण्या करते, अरे इब बेरा के नाम तै जाणै है? अरे यो जाण ला रहा, जो नकल करता था पेपरां में, उसका बाप सै यो। तो यो ही सुनना बाकी रह गया के? तो बाबू, मने न्यू थोड़ी बेरा था अक मैं था जाऊंगा और मेरे ऊपर केस बंध जाएगा। मन्ने तो न्यू ही सोची थी अक +2 हो जाएगी और कोई नौकरी का फार्म भर के दाड़ देणी सी लाग जाऊंगा। ठीक है बेटा, आगे की तो बहुत सही सोचा है, पर थोड़ा दिमाग ला कर बेटा। तू सोली कोन सोचता, तू हमेशा ओली ही सोचे है। उल्टे कामां में रेडी रह सै तू। बाबू, के करूं, मेरी किस्मत अच्छी कोनी। बेरा नी भगवान अंधेरा में बैठा था के, जब मेरी किस्मत लिखा था। सारे तो उल्टे काम मेरी किस्मत में लिख राखे सै। इब के करूं मैं? खोट मेरा भी कोनी और खोट तेरा भी कोनी। एकला एकला दोष मत दे, ठीक है? ये तेरे करे होड़े आगे आ रहे हैं। अरे मैं तेरा बाप सूं, तन्ने मैं कहा करता कि यो काम ना करे, पर तन्ने वो ही करना जरूरी। क्यों भाई? अर फिर दोष दे तू किस्मत ने। बाबू, के करूं, मैं भी अपनी जिद्दां का आगे अड़्या रहा करदा, अक या चीज करनी तो करनी, क्योंकि बाबू मन्ने हमेशा रिस्क लेना सोच्या, पीछे हटना नहीं। मेरी बात सुन, ये भाषण मन्ने मत दे, बोला रिस्क लेना सीख्या मन्ने, पीछे नहीं। तू मेरा बाप बनने की कोशिश मत कर, जिस तरह कहूँ ना उस तरह चाल्या करे। आज ऐसे बोल्या 5000 रुपये दे, ईब का तो दे दूँ हूँ, अर आगे है ना, अपणा आप भर लिए, ठीक सै। अरे भीतर तो ल्या के दूंगा, गोज में ले रहा हूँ के, खेत में तो तन्नै आया सूं। तो फिर छो में क्यों आ बाबू, आराम तै भी कह सकै है। यार अड़ोसी पड़ोसी सुणे के कहेंगा? सुण दे, कोई बात ना है। अर सुण ले मेरी बात, इब कह दूँ हूँ, आगे चाहे साली बिक जाओ, मन्नै कोई मतलब नहीं। कोई नहीं, इतने कोई नौकरी देख लूंगा मैं। ठीक सै। हाँ, मैं ले आऊँ उठा के। रिचार्ज की और ले, एक रिचार्ज भी करवाऊँ, खत्म हो गया। और किमे बता दे तो। ना, हैं? बस। अरे थोड़ी घणी शर्म आवै सै कि नहीं तन्नै? रिचार्ज भी करा दे इसका तो। चल, आजा, मैं नहाऊँ, मैं उड़ै चा पीऊंगा, आजा, दूँ तन्नै। चल तो। अरे उठे ही बे। हद होगी भाई, इसमें माथा मारी जा, नू भी देख ले कोई सारै बैठा सै। अरे सारे आले मैं नू देख रहा हूँ, कोई गाम की एक आधी ताजी खबर आई है कि ना आई है, तन्नै बेरा है भाई, तन्नै कुछ ताजी खबर ना ले ना मसाले की, मसालेदार। हाँ, हाँ। इतना यार भीतरला शांत होंदा है कोनी। अर तू है ये घिसी पिटी खबर ले यार, को अच्छी ले, तड़कदी भड़कदी खबर है। अरे इन्नै छोड़ दे तू, कोई नू देख ले, कोई रिश्ता रास्ते की खबर सै कि ना सै, किते परथाला हो जा। अच्छा, तन्नै के लाग्या, मतलब मैं नौकरी खबर देखूं या रिश्ते देखणा भी खबर हो है? तन्नै बेरा सै, तेरा परथा हो रहा नी, मेरा हो रहा नी। हाँ। पहले हम तड़के उठदे अखबार पढ़ूं, उसमें भी नू देख्या करूं, वर चाहिए, वधू चाहिए, के के चाहिए। अरे कितने कितने म्हारा घर बस जा, के चाहिए? तू तो कसूता सै भाई, एक आधी बार मेरे तै ही बता दिया करे, आपे आप अपनी वाहे भाषा, अपनी खिचड़ी पकाई जागा। बात सुन ले जीतू। हाँ। जब मैं देखूं हूँ, मतलब को मेरी समझ में आएगी तो मैं कर लूंगा, और ना आई तो तेरा करवा दूंगा, के लागा है? चल ठीक सै। एक बात बता बिल्लू, वो मोनू कोनी है? हाँ। वो ताऊ वाला, वो दिखदा है कोनी। पहले तो चक्कर मार लिया करदा, अर कई बार काम भी आ जाया करदा, पौवा पौवा में काम कर दिया करदा वो अपने। पहली बात तो या सुन कि वो म्हारे ताऊ का नहीं है, वो परले पाने का है। अरे गाम का हो गया तो के हो गया, पर ताऊ का भी क्यों का है? अरे भाई बिल्लू, ताऊ का तो मैं नू कहूँ सूं, जो गाम के हो ना, गाम के सारे ताऊ चाचे होया करे सैं। बावली बूच है। अरे बावली बूच तो तू सै, तू तो उसने ताऊ कह है, और मैं उसके बाबू ने भाई कहूँ हूँ, तो तू मन्ने भी ताऊ कहा कर फिर। कसूता सै भाई, देख, कड़े बात पलटी। अरे सुन, सुन, तू ताऊ ना कहंदा, काका कह दिया कर, मेरी भी छाती चौड़ी हो जाती है। ठीक सै भाई। काका कुहाणा पड़ा वाला काम यार। कह दूंगा, कह दूंगा। मैं तो नू कहूँ था, कई बार काम आ जाया करदा वो। हाँ। खेत खात में ले जाया करदे। हाँ। कुआं पर रोटी कट्ठी करवाणी। हाँ। कुआं गेहूं कढवाणे, लेकिन इब और किसे ले जाओ ना, रुपये 600 ले सैं मरे बटे। मेरी तो सुणन में नू आई हो, किते शूटिंग शूटिंग हो जा रहा हो, किते कलाकार हो रहा हो तो। कलाकार, पूरा कलाकार है। अच्छा। अड़ा हुआ ना पूरी हवा। बोले, आज मैं अमिताभ गेल काम करके आया, आज धर्मेंद्र गेल करके आया, सलमान खान गेल करके आया। बात सुन ले जीतू, मेरे आगे नू बात नहीं करेगा भाई। तन्ने बेरा मेरे यार गाम के हम छतरी माणस हैं, अपने तो बत्ती चौधरी कौन सा इस गाम में रहा? ऊं के हो गया भाई, हम ब्याह नहीं हो रहा, रंडे तो कहूंगा अच्छा नहीं लगेगा। वो रंडा भाई याद आई, नरेंद्र कोनी के बावली बूच सा? हाँ। केस में फंसया था नकल का में। हाँ, हाँ। पढ़ी लिखी बहू आई यार, सरकारी नौकरी लाग रही सै। हैं? अरे डॉक्टरनी, बावली बूच। डॉक्टरनी? हाँ। उसका? उसका। ये तो नाश हो गया भाई। नाश तो नू हो गया, एक आपां तो जिंदा जी मरांगे इब। क्यों मरांगे? हम भी ब्याह करांगे और डॉक्टरनी ते भी सुथरी ल्यावांगे। उन्हों बता, किसी की उसकी बहू? अर घणी कसूती सै, जिब चालै सै ने डॉक्टरनी का कोट पहर के, बस भाई, बस शब्द ए कोनी मेरे धोरै तो। बस, बस, बस। चुप हो जाइए भाई। देख, दूसरे की बहू की तू पटाई करा ना भाई, मेरी छाती पर ना सांप से उतर रहा है कती। अच्छा, मेरे पे तो फूल पड़े सै, और वो भी गुलाब वाले। अरे मैं तो नू कहूँ, किस्मत देख उसकी, हैं? अरे पढ़ पढ़ के बावले हो गए, लेकिन वो एक ये 10वीं का चिट्ठा ले हांडा है, और वो और केस बन रहा तो भी पढ़ी लिखी बहू। अरे कुछ ना कुछ उनने गड़बड़ करी है, कह तो झूठ सच बोल के ल्याए हैं, कहे फिर मेरे वर्गे नू किल्ले दिखा के ना जब ब्याह करया उनने भाई, निकल के भाग में थी। मेरी बात सुन, घणी सी बात तो पलटन ना, ब्याह हो गया ने। हाँ। हो गया ने। अरे मेरा की तो होया है, उससे का तो होया है। उससे का कहूँ सूं मैं, आपां तो रह गए नू के नू, लंगड़ के लंगड़। वाह, ठीक है, कोई बात नहीं। बाकी तेरे भाई के दिमाग ने तू जाणै है ना, इसा चक्कर चलाऊंगा भाई, जब बहू म्हारै नी आ रही ना, तो उसका भी नहीं रहने दे। अच्छा रे, इसा भी सै कोई चक्कर है? हाँ? तू आज तक जाणदा ही नहीं मन्ने। तेरे भाई ने कदे कच्ची गोली नहीं खेली है मेरे भाई। बस तो मेरी बात सुन, उसका तो चलाओ चलाइए, लेकिन एक अपने कानी भी देख ले कि मैं चला लिया कर जी करा रिश्ते रास्ते का। अरे कोई आओगा जब ए तो, आड़ै चौक पे बैठे देख के हमने तो नू मान लिया लोग, भाई ये तो ठाडे गाम के नंगड़ सा टहली है, इनका कुछ नहीं काम नहीं धंधा। अरे का भाई फोन का इशारा लेना पड़ा, के करे? एक काम कर। हाँ? चलो पूली इकट्ठी कर ले, बात तो तने बेरा ना खत्म कोनी होया करे। मोनू ना। हाँ। असल मोनू ने कित्ता बुला ले, मोनू तो भाई जा रहा है। और? चल भाई। चल। नू कर। हाँ, थारी बटोली करवा दे। कल हमारी, फिर तने पौवा प्याऊंगा। चल तो। आजा, फॉलो मी। निरा ए रेत आ गया पाना तो। न्यू कही थी, आड़े भी ब्लॉक बिछवा दो। देख, इतनी धूल क्यों ठा री है? के धूल ठा री हूँ? मैं नू कहूँ थी, मन्ने किमे थारे तै बात करनी थी। मतलब, इब भी बात करनी है? अरे, छोरा ब्याह दिया, सारे काम कर दिए, तेरी बात इतने दिन तो हो गए मन्ने सुनता ना। इब बता के कहनी तने बात, बता। तो के बात? छोरा ब्याह दिया तो मैं किमे कहनी बंद कर दूंगी? इब तो थमने घणी और सुननी पड़ेगी मेरी। हाँ, सुना दे, के तू राम कहानी सुनाओगी? ले, मन्ने तो सुननी सै तेरी, तेरी नहीं सुनूंगा तो किसकी सुनूंगा? देख, छो मत आओ ना, पहले ही दिमाग खराब रही जा मेरा तो। और न्यू कहूँ थी, थाम ही तो बाहर न चले जाओ सो, घर न रहंदे कोनी। और वा बहू मन्ने नरी सुनाओ सै, न्यू कहे, अक मेरा बाप तो ही थमने के कही थी, अक ढूंढ बना लेंगे, एक खोरिया भी ना लगाया है, के करके छोड़ोगे? मन्ने तो शर्म आवै ढूंढ में। स्याणा, देख, काल न जा किमे बात होगी ना, तो मुश्किल हो जाएगी। उसकी ये बात सुन सुन के मन्ने तो डर लागण लग गया सै। देख, घणे चक्करां में पड़न की कोई जरूरत नहीं सै। अर इसा कोई काम कुछ ना करै वा, वा न्यू ए कह सै, अर मैं भी फेटूंगा उनते, के बात सै, ढूंढ भी बना लेंगे। हाँ, मैं टाइम मिले सै हमने, नू बता, सारा दिन लागे रहा हाँ। नू बोली, थम कर रहे हो के हो? मैं कमा के ल्याऊँ हूँ, तेरा छोरा किमे करदा ने, तू सब दिन बेला घर का काम में लागी रहो, घर का तेरे पर ना बने, सत्तर सुना के गई है। और बोले, मेरा बाप तो ही थमने न्यू कही थी कि 2-3 महीने में ही मकान बना लेंगे, हैं? बनाओगे कोन्या, कद काटोगे कोठी? के जवाब दूं उसने? कोई बात ना, तू थोड़ी सी हलीमी खैच, बाकी मैं संभालूंगा। अर इसी कोई बात नहीं सै। स्याणा, थारी नजर में किमे बात कोनी होगी, मेरे नजरिए तो देखो, या बात बहुत बड़ी है। और आधी हाण तो मैं थमने किमे बतांदी भी कोनी, इसी इसी बात कह दे है। अक मेरे सटाप आले ने मैं तो शर्मांदी ना ल्याऊं इस ढूंढ में, के दिखाऊं उनने, अक के है हमारा घर। देख, तू है ना घणे बातां पर तंगड़ मत बना कर, तेरी आदत गई नहीं सै। अर छोड़, क्यों खामखा चक्करां में पड़े है। ठीक सै, थम ही मन्ने ही कह ल्यो। अर आ रे। हाँ ताई। तू अड़े के करे सै? मेरी बात सुने, म्हारा बहू बेटी का घर, अर रांडे आदमियां का कोई काम नहीं सै, अड़े ना आया कर, ठाके न चिलम। अरे ताई, कम से कम कुंवारा ए कह ले, रांडा तो ना कहवे। अच्छा, तू भी ब्याह की बाट देखे है, तेरे सर पर तो धोले आ लिए, तने रांडा ना कहूँ तो और के कहूँ भाई? सुने, घरां आए की इज्जत ना तारया करे, थोड़ा घणा तो सूर सीख ल्यो। तो इसने कोना सूर, बोल के आया करे सै खंगारा करके, सीधा सा मुंह उठाई। तो ताई, मैं के घर में खड़्या हूँ, घेर में खड़्या सूं, ओका तो भरण आया सूं। अर रही बात ब्याह की, तो कोई साल 6 महीना म्हारा भी हो जाएगा, इसा के म्हारी जमा ए उम्र बीत गई। के बात होगी जिब, ओका चा पाणी में साझे होया करें। तो म्हारे घर आवे ने, तो बाहर तो रुक्का मारया करे, ताई ताऊ कौन सा नहीं। ठीक सै ताई, तो जमा ए बुरा मान गई। भाई रे, किमे बात ना, ठीक सै, इसका दिमाग किसा हो रहा है, और थोड़ी घणी समझा कर। समझ रही हूँ मैं तो। जा भाई, तू चला जा रही। इन आदत पड़े सै न्यू। पहले तो मुंह उठा के आ जाया करते, कोई बात कोनी। इब घर में बहू भी आ रही सै, इब तो मैं कहूँ सूं, वा सुणान लगी तो पंडा ही नहीं छोड़ेगी इनका, सोच लियो। ठीक सै ना, तू मतलब घणा ध्यान मत ला कर, अर कर ले काम। लाग रहा सै मेरा तो। जल्दी आ जाइए घरां। या आई, मैं डांगरां ने बांध आऊँ खोर पे इब। अरे कित मर गया रे, 1 घंटे में तो इस पै आग धरी जा है। इसे नरभाग आदमी ने भेज दूं, इसकी बाट में रहूंगा ना इतनी हाण में तो कपट आ लिया तू। तेरा कसूता काम सै भाई, न्यू रेडिया से बाजी जाएगा। अरे बाजू क्या था नहीं, एक बात बता, आग धरण खातर किते गुआंड में चला गया था के? मेरी बात सुन, माथा ना मारे। एक इसी खबर ले आया हूँ कसूती टॉप की। अरे भाई, देखे जोड़े हाथ, तू रहने दे, मने बेरा किसी खबर ले आया करे तू, जिसी शकल उसी ए बात, घूंट मारने दे। नू के देखे मेरी कानी, पाड़ेगा? अरे बावली बूच, तने मैं के पाड़ूंगा, खबर सुनेगा ना, कसूता राजी हो जाएगा, तू सुन तो सरी। हाँ, भोंक। देखी, बिनू है का भोंक, नू कौन कह इसका बोल, हैं? हाँ बाबूजी बोल। मेरी बात सुन, नरेंद्र के घर ने जूत बाज गया। फिर हम के करां? के करां? बावली बूच, उस दिन तू नू कौन कहा था? अक उनको तो बढ़िया काम चाल सै। अरे बोले पढ़ी लिखी बहू, अरे यार वा डॉक्टरनी, नास होणा पा लिया। किसका? अरे नरेंद्र का। बहू रूसगी के? रूसगी? बाजण नै हो रही सै वा डॉक्टरनी। सही में? के बात करो यार? अरे, एक नंबर की। के चल रहा है? बात सुना, मैं हुक्का भरण कोनी गया था? हाँ। उसकी माँ उसके बाबू आगै रोण लाग रही थी। सही में? और कति स्याणा, मैं तो कति दुखी हो ली, हैं? इस तै आच्छी तो अनपढ़ लिया और ना वा ठीक है। पर हम मर गए, हम तो मिले हैं, ये बात है। तो मैं तो कहूँ था, फिर मैं के करूँ? वा बात सुन के घर नै खड़्या था, बजा दिया मैं तो। बोली, के बात सुणै है लुक लुक के नै? अच्छा, तो बात याड़े तक आ ली सै। इब तो हमने पासा फेंकणा पड़ेगा। जीतू, त्यार रहो मेरे भाई, शेरवानी सिमवा ले, सेहरा मंगवा ले, कुआं ना कुआं तने दूल्हा बनना सै। किसका दूल्हा बणाऊं, बता तो दे। अरे डॉक्टरनी का, हुक्का पी, अर मन्ने दिमाग के घोड़े दौड़ाण दे, और फिर देखते हैं क्या काम होता है। अच्छा, अपना ब्याह होगा? ब्याह होगा? अरे बावले, बहू तो नू चाल कै आवेगी। अरे एक बात और सुणे, खेत का आपां करां, मजदूरी का आपां करां, अपणे रिश्ते तो होवेंगे। और उनके जूते, एक बात और सुण, बेरा क्यों बाजै सै? क्यां तै? सारे बहू की कमाई खावैं सैं, कोई किमे करता तो कोनी। या बात भी सही कह। हैं? हर भी गाम में म्हारे तै फालतू, मतलब, काम करणिया माणस तो कोए है ही नहीं। म्हारे बरगे बालक नै देख के तो डॉक्टरनी नू कहेगी, ये बालक ठीक सै। और वो फेलियर के करे था, बावली बूच केस नू बंध रहा सै। सही कहा भाई तू। एक काम कर। सही कहा है, घूंट मार, बस खाता क्लोज। चल खेत हांड के आवांगे खेत में। हुक्का पी तू। फोन के में बड़ ज्या। नू भी बेरा होणा चाहिए माणस नै, साइड में कोई आया है कि ना आया सै। फिर मन्ने के मतलब है, मेरी ओड़ तै कोई हांडे जाओ। क्यों, के बात, मेरे ब्याही कोनी आ रही के तू? मन्ने नू ना कही कि मन्ने थारे तै मतलब कोनी, थारे गेल तो ब्याह हो रहा है, थारे तै तो मतलब राखूंगी। ना, मन्ने तो इसा लग गया भी है तेरा, तन्ने कही ना मेरी ओड़ तै कोई हांडो, मखा ले भाई कोनी भी वो पड़ते होगे। वे तो और है किसे की बात है। फिर ऊपर क्यां तै बैठी है, काम धाम कोनी नीचे? अच्छा, तो तम मेरे तै या उम्मीद राखो हो कि मैं ड्यूटी भी करके आऊं और आण के घर का काम भी करूं? के बात है, घर का काम करणा तो बहुआं का फर्ज है, लागणा वागणा क्यों था इसमें? ये तो बिना कहे करणा चाहिए तन्ने। फिर आदमी का भी फर्ज हो है कमा के ल्याणा। कितने कमा के ल्याओ हो महीने में? देख, ओली बात तो करै ना नै, सींग अड़ जाण आले काम ना करे तू। ये ताने मारण की जरूरत ना सै मेरे तै। कोई अच्छी बात कहूँ हूँ तो वे तो गलत लागे हैं, और खुद सारी गलत करण लाग रहा, वे ना दिखती। मन्ने कौन से दिन के गलत कर दिया? ठीक है, बस एक नौकरी तो कोन लाग रहा मैं, तू अच्छी बड़ी नौकरी लाग रही सै, तेरी तनख्वाह आवै सै, मेरी 6 महीने में आवै सै बस। फिर उन 6 महीना में आवे है, उन तै ढूंढ पूरा हो गया। देख लो नै, आज तै फूट के बनाना भी शुरू ना करया है। है तो घर बार तो नुए बणदे रह्या करें, नू ना होया करदा नै। और रही बात, जै नू चाहवै है घर बण ज्या, तो ले कर्जा तो मैं 2 घंटे में ठा ल्याऊंगा, पर वो कर्जा तारणा भी तो आप ही नै फिर। जिनके घर में एमबीबीएस डॉक्टर बहू आ रही हो, उनका घर इसा पाया करे के? के बात होगी फिर? मानू हूँ थोड़ा म्हारा हाथ वो हो रहा है, ढीला है। किमे भी ना है, जाणबूझ के करण लाग रहे हो यो सब। महीने आले दिन तनखा दूं हूँ नै, जब तो सारे राजी हो जा है, और उतरा मन्ने कोई रोटी बना के देने जोगा भी कोनी। कुण कोन देंदा रोटी? ले मन्ने बता, जै माँ किमे तन्ने कहवै सै तो माँ नै समझाऊंगा मैं। और कहणिया सै कुण घर में? और ननद तेरै है नहीं। मेरे ननद कोना नै, फिर भी मेरी सासू पे मैं बेटी बना के ना राखी जाती। तड़के है ना, 9 बजे का टाइम है, 10 बजे बता राखी है, पर इस घर में 9:30 तै पहला रोटी बने कोन्या। तो के बात होगी फिर, दो रोटी अपनी तू खुद पो लिया कर तेरी तेरी, बाकी की माँ बना दे। फिर नू बताओ, मेरी मेरी रोटी मैं बना लूं, तो मेरी मेरी तनखा भी मैं ही राख लूं। उरे है ना, महीने में शॉपिंग करण खातर 1000 रुपये भी कोना छोड़ते तम धोरे। मन्ने बेरा सै, तन्ने बात उलझाणी, किमे कह ले, सारी बात उल्टी लेके पड़े तू तो। मैं तो किसे नै किमे ना कहती, मेरी ओड़ तै कोई किमे करो। हाँ, तो कम तै कम ठीक सै ले भाई, माँ तन्नै कहे, माँ तो मुंह फुला ले, माँ तो तन्नै किमे कोनी कहंदा, कम तै कम मेरे तै तो मुंह राजी बोल लिया कर तू। दो रोटी है ना, मैं हॉस्पिटल की कैंटीन में खा लिया करूंगी और उसके रुपये छोड़ दिया करो मेरे धोरे, बाकी तनख्वाह ले लिया करियो। मन्नै को थारी तनख्वाह की जरूरत नै, और अपनी तनख्वाह पर हाँ, अपना इस ढूंढ नै जरूर सुधार ले, ना तो मैं घर छोड़ के चली जाऊंगी, मैं सही बताऊं हूँ। किसी बोली बात करण लाग रही तू? बोली बात मैं नू करूँ हूँ, मेरे साथ जितने भी स्टाफ वाली है ना, नू राखे हैं कि मैडम घर चालो, घर चालो। मैं किसे नू भी ना कह सकती, कोई मेरे घर तो चालो। मेरी बात सुन, घर की कोई शर्म नहीं होया करती। जौण से आणा चाहो ना, घर चाहे किसा ए हो, घर घर हो सै। शर्म क्यों ना होया करती? 67,000 तनख्वाह लेऊँ हूँ महीने आले दिन, और यो ए मकान है, तो फिर के लेणा है? क्यों खस खस लाग रही है? उसनै कह दे दवाई ले आवेगी, आंदी आणी फोन कर दे। अरे भाई, मैं तो कहूँ, खामखा नै मेरे सिर नै आवैगी फिर। सिर नै क्यों आवैगी? तड़के उठ के टाइम पर दो रोटी बणा के दिए कर उसनै, को सिर ना आवै वा तो। ठीक है भाई, न्यू बता, मन्नै कह द्यो काम की। अरे मैं किसनै कह द्यूं? गोड्यां में दर्द सै, कड़ में दर्द सै, बूढ़े हाड होगे, फेर भी काम कै लागी रहूं सूं। इब तो घर में डॉक्टर सै, कम तै कम इन चीजां की तो दवाई ले ले, हैं? अर रही बात, मन्नै ना कही थी थारे तै अक नौकरी लागेड़ी बहू ल्या दे मन्नै। ठीक है बेटा, गलती कर दी हमनै, न्यू सोचां थे, ले तू तो किमे काम ना करदा, के बेरा कद काम धंधा लागेगा। कर दिया रिश्ता, अर आच्छी बात सै, दो आने घर में आवैं सै, मन्नै तो किमे इतराज कोनी, अर ना मैं किमे कहूँ, वा ए मन्नै सुणाई जा सै। तो साच्ची सुणाण लाग रही सै, भिन्न आले दिन इतने ल्यावै सै कमा के। हाँ भाई, कमावै तो देश सै, उनकै देख ले सतबीर कै बहू लाग रही सै, 1 लाख रुपये ल्यावै भिन्न आले दिन, अर सारा घर का काम करके जा सै सबेरे। अर या पढ़ ली, काम तो दूर की बात, बोलण का ए टोटा हो रह्या सै। हाँ तो के बात होगी, वा तो बैंक में लाग रही सै, तड़के ही 10 बजे ड्यूटी, सांझ के 5 बजे उल्टी घर नै आ ले। और डॉक्टर का कोई ड्यूटी का टाइम थोड़ी हो, मन मान्या ड्यूटी करके आओ, कोई इमरजेंसी मरीज आ जाए, भाजणा पड़ जाए उल्टा, हैं? ठीक है बेटा। पीसे भी भावैं सै अर फिर घर का काम भी। अरे पीसां नै मैं के खाऊं सूं, न्यू बता दे, थारे काम आंदे होंगे भाई। हाँ? आंदी वो मन्नै तो सुणाई सुणाई जा, तू भी इसा ए हो रह्या सै उसके गेल ए। हो रह्या हूँ, मेरे तो ब्याह यार, मन्नै तो सुणनी पड़ेगी उसकी, और कहणी पड़ेगी, हाँ माँ राखणी पड़ेगी, मन्नै दो रोटी कोनी चाहिए। तो मैं के न्यू कहूँ, लड़ाई कर ले उसके गेल, अच्छी बात सै, तो कम तै कम तू तो थोड़ा घणा समझ ले तेरी माँ नै। माँ सारे मैं समझूं, मन्नै कोई ना समझियो नै, है ना? तन्नै समझ के रिश्ता करया था, ठीक है, मखा भूखे कोनी मरेंगे। भूखे मरण नै क्यों? म्हारा दाणा टोटा जो भूखे मरांगे? तो तू ठाली बैठा सै, ये बात तो 70 सुणावै है, तेरा जाम तो किमे काम भी ना करदा। खेती करण लाग किमे करदा हो ना, तो वा कहण जोगी ए कोनी, फिर तो इतनी न्यू हो जा भाई, कमावै सै छोरा भी। बस फर्क इतना है, उसकी भिन्ने भिन्ने दिन सैलरी आवै, मेरी 6 महीने में एक बार है। दिखदी कोनी। हाँ। तो बेटा, मैं इस बात नै भी समझूं सूं, ठीक सै। फेर न्यू ना होया करै, घर की बहू नै थोड़े बहुत काम भी करने पड़या करै। और रही बात कि मैं एक बात बताऊं के माँ तमने, तम दोनों सासू बहू बैठ जाओ। हाँ। मैं और मेरा बाबू कर लें कोचा बारी, फेर रहियो राजी। मन्नै तो को तन्नै टेंशन ना को उसनै ना। मन्नै तो फेर भी चिंता ए सै, मन्नै तो तेरा बाप पै कदे पाणी का गिलास भी न्यू नीचे तै ठा के ऊपर न्यू कोनी ले के तू पी ले आपै ए, हाथ में पकड़ा पाणी का गिलास भी ल्या के नै। कंबळ ले दे ले, 2 घंटे सोऊंगा। इब नींद आण लागी, ड्यूटी वा करके आया, नींद इसी नै आवै सै। वो गरम वाला लाइए। अरे ल्याऊं सूं, काढ ल्याऊं। हैं? ले भी, तेरा भी कोई सुख नहीं है। क्या था? क्या था, क्यों सुख? क्यों? सारी हाण मेरे पै होक्का भरवाई जा, कदे कदे तू प्या दिया करे, हैं? ले तन्नै सपरा नहीं प्या दूं? सपरा प्या दे, फेर आड़ै लगा लिए पेड़ मेरे बिना, ठीक सै? ऐसा है? हाँ। बड़ा हूँ, सेवा करनी सीख ले। सेवा करेगा जब मेवा मिलेगी। अर भगवान नै सुण ली ना, तेरे माथा चोल टक जाएंगे। भाई की सेवा करया कर। तो सेवा कितनी करूं, बूढ़ा हो गया। देख, देख, डाई लाल बाल कर राखे सैं। अरे मन्नै भी आए कर राखी है, पर लोगां नै थोड़े हुई। देख। भगवान आ रहे। नकलची का बाबू। स्वाद लेवांगे। स्वाद? हाँ, तो देख बारे। नकलची बंदर, नकलची बंदर। अरे, मन्नै नू सुणी आजकल लोग लुगाइयां ही कमाई खाण लाग गे। हाँ, ऐसे हैं, वो तो फार्म तो भरे चौधर के। अरे, सुक्के चौधरी हो रहे हैं लोग गाम में, पर नू नहीं देखते कि माहौल के है। हाँ, तो वो बेटा, इब का के कथा? कहणा के था? हम तो या ए कह रहे हैं कि आजकल के लोग बाग गाम में लुगाइयां ही कमाई खावैं हैं। मतलब थारे माँ बाप ने थारे तो ये संस्कार दिए सैं के, हैं? संस्कार वाली के बात? नहीं, संस्कार की ये बात सै, थोड़ा घणा शर्म आणी चाहिए, बड्डे छोटे की शर्म करया करो। कौन के जा सै, थारा ताऊ लागूं मैं, भला लुगाई की कमाई खा सै। पर हम तन्नै थोड़ा कह रहे हैं। हैं? स्याणे मत बणो, यो टाइम जा लिया जो थारा में सै। तो झूठ के बोल दी ताऊ, खाओ सो कमाई लुगाई की, हैं? छोरा छोरा खान लाग रहा, थम सो थम खान लाग रहे, नकल में फंसया तो वो है तो इसका छोरा। हाँ, नकलची बंदर है। फिर? उस सुक्की चौधर का फायदा के है? आपां तो हो गए पास यार, वो पड़्या सै उड़ै। इसा बेटा, थारा कसूर कोन्या, या समय की मार है, ठीक है? कोई बात ना, इब टाइम जिसा चाल रहा है, आगे सुथरा टाइम भी आ जाएगा। ठीक सै भाई। फिर तो तू किसी भड़क ले रहा और हमनै ही भड़क दे रहा, अपना काम करना है, तेरा नाम लेके थोड़ा कह रहे हैं। और नू बता, किस किस का मुंह पकड़ेगा? सब ते गाम में चर्चा चल रहा है, हमने कह दी तो ना हम कड़वे लग गए। फिर? अरे टाइम सोळा होगा ना, जब सारा गाम का मुंह भी बंद हो जाएगा। ठीक सै। आया करते टाइम सोळे। हैं? नू खाओगे ना कमाई बहुआं की तो कोनी टाइम सोळे आवे, नू तो जूते बाजें घर में। अरे नू ना को, डॉक्टर साहब को, डॉक्टर साहब। चलो, थारा जिस तरह भाई मन कर रहा है उस तरह कहो, बाकी मैं तो तमने यही शिक्षा दूँ हूँ। अरे मेरा तो किमे कोनी, लेकिन थारे माँ बापां के जो संस्कार है ना, वो झलकण लाग रहे हैं। मेरी बात सुने, आपकी शिक्षा ने धोरे राख, संस्कार और शिक्षा उसने दे, वो घर में पड़्या रहे सारे दिन, रोट तोड़ी जा। वो मेरे घर में है ना, थारे तो नहीं सै ना। तो फिर? हैं? अरे मेरे में सै, कोई बात ना, उसने मैं संभालूंगा, तम अपना आपा संभालो। तो मेरी बात सुन ले, म्हारे संस्कार काम आवेंगे म्हारे माँ बाप के, अड़ोसी पड़ोसी के चालदे कोनी आवे, अपना चाल अपन। एक और सुन ताऊ। सुन बेटा, ये तो तन्ने दिखा दिए जैसे संस्कार सैं थारे। चलो कोई नहीं, म्हारी दिख गई, पर म्हारी भी बात सुन ले। हाँ, बता। इतना तू जीवै है ना, इतना खुआ लेगा, तेरे जाए पाछै के करेगा? फिर भी लोग नुए कहेंगे ना कि लुगाई की कमाई खा रहा है। अरे उन्होंने कहा, हमने नहीं। वा भी देखी जाएगी, घणे ही स्याणे बनने की जरूरत ना है रे। हम ना कहंदे कुछ, यू काम कर रहा है, जाओ। संभाल ले डोली ने, रोओगा पाछे। कितना दुख आवे है, बता, हमने करा है। अरे छोड़ ना, मूड खराब करके आजा, गाम में डगाऊंगे। अब तो नुए जी से लेंगे मेरे भाई। सारी हाण फोन ना चलाइए, तेरी माँ कड़े सै? आड़े होगी बाबू, बोल ले। अरे कित सै? उरे ही सूं। उरे ना। क्या हो गया? मेरी बात सुन ले, मैं तो कह लिया सूं छिक, ठीक है? और इसने कह दिए 5, 7, 10 दिन में कोई नौकरी टोलेगा ना, इस घर में इस खातर कोई जगह नहीं सै। तो मैं के कह दूं, यो बैठा आड़े सुनने लाग रहा सै। इसने कोनी बेरा इस बात का, मैं तो इस तै कह के छिक लिया, ठीक है? इन्हें शर्म नहीं आती, 24 घंटे रील देखे जा है और दूसरा काम में कोनी इसने। सुन ली भाई? सुन ली मन्ने तो माँ, ठाली बैठा सुहांदा कोनी। वो कह्या करें ना माँ बड़े बुजुर्ग, अक ठोड़ पड़्या पत्थर भी भारी हो जा सै, अर एक नाकामयाब बालक अपने घरक्यां ने भी बोझ लागण लाग जा है, तो वो बन रही मेरी गैल, मैं तमने लागण लाग गया बोझ। हाँ, ये साखी मन्ने मत सुनावे, ठीक है, कि तू अपनी माँ के चक्कर में सारा बोझ मेरे पै गेरै है। ऐसा मारूंगा घुमा के, समझ में नहीं आओगा। कोई बात नहीं, कर लेगा काम, और बराबर का हो रहा, ब्याह दिया, थ्या दिया, हाथ ठाणा अच्छी बात कोन्या होंदी। मेरी बात सुन, तू भी इसकी घणी मेर मत ले, तन्ने समझाणा चाहिए। मैं तन्ने पड्डू था, सड्डू था, मैं नू कहूं था, मैं तो समझा समझा छिक लिया, तू समझा लिए इसने। तो कहण तो लाग रही हूँ, मैं के न्यारी समझाऊंगी। अच्छी तरियां कह इस बात का तो काम करी पार पड़ेगी भाई। कोई बात कोनी भाई, मैं काम धंधा देख ले। तो एक चीज बताओ ना माँ, +2 फेल रह गया मैं, इब कोई नौकरी तोड़ा दे तो कोनी, और जितना काम मेरा धोरै बणे सै, थारा घर का काम ना कोई मैं नाटता हूँ, जमींदारा का काम ना कोई मैं नाटता हूँ, खेती बाड़ी का काम ना मैं नाटता हूँ, तो मन्ने कहंदे अच्छा लगा, आगे आगे सारा काम करूँ सूं, दिन रात भाज्या भाज्या हांडू हूँ। अरे न्यू तो मन्ने भी बेरा सै, फिर भी बेटा खेती बाड़ी ये कै दिन करेगा, कोई सा काम देख ले लगाए बंधे, जरूरी थोड़ी है कोई नौकरी देखनी, हाथ की दस्तकारी भी जरूरी होया करे। बाबू एक काम कर दे। हाँ बोल। तू मन्ने 5-7 लाख रुपये ला दे सकै है? मतलब यो एक काम रह गया, काल की बात सै, न्यू बोल्या मन्ने 5000 रुपये दे, बाइक में किस्त भरणी सै। अर उठ्या ना जिब मखा चल दूं सूं, न्यू बोल्या मेरा रिचार्ज और करवा दिए। कोई बात हो इसकी? अरे इब न्यू कह 5-7 लाख रुपये दे दिए। तो काम धंधा लगवा, मेरी दुकान कर लूंगा कोई। तो इलेक्ट्रॉनिक और फर्नीचर की दुकान कर लूंगा मैं। जिसे तन्ने पढ़ाई में पूरे पाड़े, वह नकल कर कर के तो आज ताई बैठा सै, मन्ने गाम ताने दे सै, मैं इब आण लाग रहा था, मेरा उन गैल रोला भी हो जाता गाम आळा गैल। तो बाबू एक बात बताओ ना, तन्ने जरूरी के लोगां की बात सुननी, अपने नीची गुद्दी करके सीधा घर ना आया कर, ज्यूकर मैं आण लाग रहा हूँ। अरे म्हारा में के कोई बैल सै जो नीची गुद्दी करके चालांगे, हमने कोई ओछा काम नहीं कर रखा। स्याणा, लड़ाई झगड़ा में किम्मे ना धरया। यो छोरा किम्मे काम शुरू करे है तो इसने पीसे दे दो, कामयाब हो जाएगा। तू ले सै गारंटी इसकी? ले मैं तन्ने दे दूंगा 10 लाख रुपये। तो मन्ने किम्मे आवे ना जावे ना, मन्ने रुपया का के करना सै, बता। हाँ तो नू कर, घणी स्याणी मत बने, जो बात कही सै ना उस बात पर है, इन्हें समझा दिए। 10-12 दिन सै, बाकी फालतू नहीं सुनूंगा मैं। ना माँ, मेरे बाबू ने तो 10-12 दिन इस ढाल कही है, जणु तो बाछी सी खड़ी करनी है कोई मेरी। अरे सुथरा बोले, क्या खातर बाछी हो, भगवान इसी क्या न करा, हम ही सां जाण जोगे तो। अरे बेटा, तन्ने किमे काम करना सै ना, वो कर ले, रुपये दे देगा तेरा बाबू। देख बाबू, गलत राह पे मैं चालदा नहीं, नशे पते मैं नहीं करदा ने, कोई और ऐल बैल मेरे में नहीं, जुआ सट्टा बैल मेरे में नहीं, तो मैं अपने दुकानदारी कर लूंगा, अपने अड्डा बैठा रहूंगा और दो आने घर आ ही जाएंगे और काम का काम पा जाएगा और लोगां ने बात कोनी पाऊंगी, ठीक सै? कहण तो ठीक लाग रहा छोरा भी। ठीक सै, देखूंगा, मन्ने थोड़ा टाइम दो। ना बाबू, 10-12 दिन का टाइम है, जो कि तू मन्ने कहा था इतनी। तेरा इब रैपटे रैपटे धरूंगा मैं, तेरा बाप सूं, तू मेरा बाप सै। चले जा। तू समझा नहीं सकती इसने? तो कह तो दी, मजाक करा था इब, तो हमने देखा कोनी, हंसण लाग रहा था। हंसण लाग रहा, 24 घंटे मेरा पहले दिमाग गांव वाले ने खराब कर रखा सै। एक घूंट चा की प्या दे, प्यांती हो तो। ले आऊं सूं। ठीक है। और दुनिया तो कहण की सै। हाँ भाई, ये दो ही बच रहे हैं के? हाँ, ये दो ही बच रहे हैं, ले लो। और तो पूरा बैग खत्म हो गया मेरा। ये तो दोनों ले लूँ मैं। क्या क्या में देगा? 850 में। और 850। माए। ए हाँ। उरै आ तावली। क्या हो गया? देख ले सूट, एक सूट दिवा दूंगी। भाई, फिर ये तो पजामे से सैं, कुर्ता तो सही सै गरम। फिर इसका नीचे सलवार लिए, ये जरूरी है तने पजामे पहनने? ठीक सै तो ले ले। कितने के देवो सै रे? महंगी तो ना सै? 850 रुपये मांगे माँ एक सूट के। ना, 850 तो घणा महंगे बोला सै यो। तो माँ, फ्री में ही तने कोई कोन दे। तू तो नू सोचे है, 100-100 रुपए के कुर्ते आवे है ना, वे ही पहरी जाऊं बस। ए, फिर मन्ने तो कदे इसे सूट पहरे तो कोनी, के करूंगी? पहर लिए और के है, 850 में एक सूट और के है। देख, इसने तो बेचने हैं, ज्यादा कहने लाग रहा है। हाँ, मन्ने बेचने हैं और के फ्री में लेना चाहो? ना रा, फ्री में तो फ्री में दे जाऊंगा और के है, मेरी बेबी समझ के और के है। ना, नू तो क्यों, तू भी पेट खातर हांडा है भाई। मैं भी पेट खातर हांडू, तो मैं तो पेट खा, यो खर्चा पानी लगा ला। कोई बात ना, ले ले तने पसंद सै तो। माँ, ये दोनों सूट एक से है ना, न्यू लेण लाग रही हूँ। किते पार्टी पार्टी हो ना मेरी गैल, जब ये प्लाजो पहर की चाल पड़े, ना तो नुए घिसे पिटे सूट पहरे हांडे जा है। तो बेटी, वे बड़ी बड़ी दुकान नहीं हो है, उनमें तो दुआ लिया और न्यू कहा करे, पार्टी वाले सूट उनमें मिला करे। माँ, बेरा है, यो तो तन तेरे बाहर आगे देखे जावे है ना, जब तने नू लागे है। उन बड्डी दुकान में यो है सूट 2000 का बोले है, और तू उत्ते ती लेके आवे, राजी होवे। 1500 दे के आओगी वहां पे आप। ठीक सै तो ले ले। दोनों ले लूँ हूँ। दोनों ही ले ले, फिर एक से हो जाएंगे दोनों। हाँ, ले भाई, दोनों दे दे। ल्या, रुपये ल्या दे फिर तू। रुपये तो तन्ने ही बेरा, मन बताओगी उड़े ते ठा ल्या दूंगी। मैं आपे ल्या दूंगी, बेरा है, वो तनखा तो धर ली धोरे। अरे ये और मेरे में दो दुआ दे। अरे भाई, सारे बिके तेरे? सारे बिके और के है। चलो, अच्छी बात सै, तेरी भी बुनेगी, ल्याओ है बहू रुपये। इस घर में के होण लाग रहा है? कोई मन्ने या बात बता देगा? तो के हो गया बेटी, इतनी ताती क्यों तो हो रही है? जिसके ऊपर तुम 10 लाख रुपए लगाण लाग रहे हो, वो किते कामयाब हो जाएगा के? 5-10 लाख और मिला के, अरे ढूंढ बन जावे ढंग का। पर ना, जो मैं कहूँ हूँ ने, वो काम तो करना है कोनी किसे ने। ये तो छोरा भी किमे काम में करेगा, पीसे लगावा हाँ तो, न्यू इतना गेर दे किते। थारा छोरा किमे काम कोनी करे, वो और बड़ा हो लिया, आज तक उसने कोई काम ढंग का करा है के, जो वो ईब कर देगा? बेटी, तू ये तो कहवे थी अक इसने कामयाब ना कर दे, इब वो किमे काम करे सै, तो न्यू कहण लाग रही है, आ ढूंढ का के है, बन जाएगा। हाँ, बन जाएगा, बन जाएगा, 10 साल हो जाएंगे ना बनती बनती। ये के बात होगी? क्यां का रोला कर रही है? बाबू, बात के होए थी? ये ढूंढ ना क्यों ना बना लो, एक 5-10 लाख रुपए और रला के, उसके ऊपर खामखा फूकण लाग रहे। मेरी बात सुन, स्याणे आदमी काम कहा करें कि पहले काम धंधा हो ना, घर बार पाछे बण्या करे, ठीक सै? थारा काम धंधा चाले कोनी और यो घर बने कोनी। के बात होगी? घर भी बनेगा और बार बार इस घर का जिक्र मत करे। क्यों बाबू, घर का जिक्र क्यां तै ना करूं? कोई साथ का आवे है ना तो भूंडा लागे है। चार आदमी नू ताने मारे है, किसा घर है थारे? भाई, पहले तो देख बाळकां नै समझा, ये बहुत तेज बोल रहे हैं, गळी ताईं आवाज जा मेरे। अरे ये के चुप करेंगे बाबू, मैं तो नुए बोलूंगी जब ताईं मेरी बात ना मानोगे। तू शांति भी धर ले, आराम तै भी बोल सकै है, आराम तै भी बात अपणी आगे म्हारे आगे रख सकै है। अर तेरी कुण सी बात नै मनाही होई है, वा तू हमनै बता। इतनी जोर तै बोल की, गाम राम नै तमाशा दिखा की, गाम में म्हारी हांसी उड़ा की, पाछै तन्नै के मिल जाएगा? 2 साल हो गए आराम तै बोलते बोलते, कितनी क मान ली तमने? 2 साल तै मेरी तनख्वाह नै खाण लाग रहे हो, ऊपर तै ढूंढ भी रहा बढ़ाते ही भी। तो के बात होगी, 10 मिनट और आराम तै बोल ले, ये बात भी तो आराम तै कह सकै सै, पर ना। बाबू, के कह है? भाई मेरी बात सुण, एक तो इस बोड़िया के जितने रुपये हो रहे ना, वह कढवा की दे। या बार बार नु कह मेरी तनख्वाह खाण लाग रहे। हमने के जरूरत तेरी तनख्वाह के, इतने के बहुत घणे रुपये ले रहा हूं मैं, ठीक है? और 10 लाख इस ते दे दिए हैं। फिर और बाबू इस घर नै भी बनवाऊंगा, डट जा थोड़ा, एक बार कामयाब तो हो लेण दे इसनै। ना बाबू, इसनै के पड़ी सै? इसनै तो सिर्फ अपणी दिखै सै। नू तो देखै ए कोनी, घर बार क्यूकर चाल्या करै, क्यूकर ना चाल्या करै। बीरबानियां नै तो के है, अपणा घर काम दिखै है अर इसनै नौकरी दिखै सै। आजकल इसे ईंटां का फर्श रह रहा है किसे के? मन्नै तो दिखै है जो दिखै है। एक सुणै है के, एक तो इस बोड़िया नै राख, अर तेरे तै 20 बै समझा राखी है, अपणी घर की बात घर में राख्या कर। आड़ै यो देश सुणन लाग रहा, तन्नै नू अकल कोनी थोड़ी घणी? हम तो बाहर भीतर रहां हां, मर्द माणस सां। तो स्याणा, मन्नै के कह दिया इसा अर के कर दिया? इब तेज तो याए बोलण लाग रही तो सै। इसनै समझा कर, तू बड्डी लुगाई सै घर में। मैं तो जणो समझाऊं ए कोनी, मेरी जणो मानने ले सै या। बाबू, एक से सैं ये दोनों तो, इन तै कह चाहे ना कह, ये कोनी मानण नै। इसी मेरी माँ होगी। और देखो, साफ सीधी बात या है, के तो इस घर नै बणा दो, अर ना मैं तो अपणे घर नै चली जाऊंगी। जै थारा ढूंढ बणाणा बस का हो, तो मन्नै उल्टी ले आइयो, अर ना तो तलाक दे दियो, दूसरा घर बसा लूंगी अपणा। हाँ, बहुत सुथरा बोली बेटी। बेटी, तू इतनी क्यूकर बोलण लाग रही सै? मन्नै बोल लिया जो किमे बोलणा था, थारे जो मन में हो, वा मन्नै बता दियो, मैं चाली अपणे घरां। हाँ भाई, मतलब देख, या एक डॉक्टरनी होकर कितनी ओछी बात करै है। तो बाबू, इसमें मैं के कर सकूं? मन्नै तो थारे आगे डिमांड रखी कोनी। अरे डिमांड तो ना रखी, ब्याही तो तेरे आ री सै। जब मेरे आली नू बोलै तो सूड़ बांध दूं इबे। तो मैं यो कमी तेरे में सै, जब तू क्याहें जोगा होता ना, तो इसकी इतनी बोलण की हिम्मत नहीं थी, ठीक है? हाँ, इब सारा खोट मेरे में काढ दियो। सारा खोट तेरे में क्यूकर काढ दिए? इब तेरे तै दे दिए हैं 10 लाख रुपये, इब कामयाब हो लिए। इसका बाप तै बतलाऊंगा मैं तो, ठीक है? कोई ना, कर लियो बात। थोड़ा हाँ ध्यान रख्या कर तू भी। के बात होगी ताऊ? हाँ। ये और बात लेण। आ जा। तेरी और कसर रह रही थी आड़ै। मैं तो ठाडू ठाडू बोलो, बेरा नी के हो गया, ज्या म्हारे आ गया। तू कान ए लगाई राखै म्हारे घर कानी। ओहो रे ताई, इतने ठाडू बोलोगे तो गळी में आण जाण तो सुणाएगा। इब कान तो फोड़न तै रहे हम। एक बात सुण बिल्लू, आड़ै का कोई 50 आदमी गए होंगे, कोई म्हारे भीतर नहीं बड़्या। तू क्यां खातर आया भाई फिर म्हारे घर नै? मन्नै बेरा सै, तू ले है सवाद। यार, मैं तो अपणा करके आया था। तू आड़ै तै चल्या जा, ना तेरी ऐसी अपणाइस काढूंगा, बेरा मन्नै जितना अपणा तन्नै। के बोला था उड़ै गळी में? ओके, तू भी पुराणी बात तै लेके बैठा था। एक बात बता, मैं आ गया, कुछ पूछ लिया, कुछ गलत हो गया के? हाँ, हो गया। म्हारे घर की बात ना पूछ्या कर, सुणगी? कड़ै बातां चुगण आया साड़ै। भी बेरा लाग गा, मन मानाड़ा माणस मारण का काम हो जा, आके समझा तो सकां हम भी। अरे हम चाहे मरो कटो, तन्नै कोई मतलब कोनी, जा तेरे घरां। अच्छा, देख लियो, फालतूड़ा। गाम का छतरी माणस हूँ, फिर भी मेरे तो तू जा सकता ना, काढूं छतरी पड़ा सारा। अरे तू जा ना, मन्नै बेरा नहीं थारा। के बात? अरे बिल्लू, के बात हुई भाई? अरे बात तो कुछ नहीं हुई, हाँ। पर इसनै तो मैं देख के छोड़ूंगा। तो मैं के करूं? मन्नै तो आज तक कदे ऊंची आवाज में बात ना करी थारे तै भी। तन्नै तो ना करी, पर यो एक आ रहा सांग, ठीक है? चौधरी तै बात कर ली। हाँ, देश तो सुणेगा भाई इस ढाळ की बातां नै। अरे तू देख लिए, मन्नै तो दिया है तेरा काम खुलवा भाई। ठीक सै। ठीक सै। अरे तो के बात होगी, तू क्यों पंगे लिया करै? अरे पंगे नहीं, ये तो हवा में घणी आ रही हैं। ये भी मैं बताऊंगा डॉक्टरनी गेल के होगा और इन गेल के होगा। चाल, इब तो घर नै चाल तू, मानना कोनी, तू भी एकला भाज्या उसे।